राम राम जी सारा नै। तो आज बात करण आली थी मैं आड़े का वर्क एनवायरनमेंट किसा है, वर्क प्लेस किसा है, किसी के बातचीत हो है, पर उससे पहले मन्नै कैमरा माइक नहीं पा कने दे रहा। कैमरा कहूँ, कैमरे की तो बात बहुत बड़ी थी। मन्नै माइक नहीं पा कने दे रहा। फिर एक तो मैं कड़ै फूक दूँ हूँ। ये यो मेरा पाली का बाजार है और यो ही भाई मैंने थोड़ी बार पहले खोला था, क्योंकि आज मैं सूट पहन रही हूँ। हमने बेरा नहीं दिखेगा कि नहीं दिखे। सो गाइज, ऐसा सा कुछ है। सो या, मैं एक बार माइक टोली पण देखिए, पागे बत्ता बगल में छोरा, गाम में ढंढोरा। इब आपां पहला इसके भीतर में माइक जोड़ लें, क्योंकि आवाज इब बढ़िया आ ही नहीं रही होगी। अब बढ़िया तो इब भी आती होगी, पर स्वाद वाली बात नहीं होगी ना। थमने जो दिन मीठे मीठे रस घोल दे काना में कि भाई हाँ, मलिक साहब की आवाज़ सुननी थमने बहुत ज़रूरी है। और थारे काना में कितने बीप बीप बजवा दूंगी मैं। इसी मीठी बोलूंगी, मीठी मीठी बोल बांगरो, आख्या में तेरा जहर भरा। बस इतना है मन्नै। आज मैं थमने उस चीज के बारे में बताऊंगी जब थमने न्यू लागे ना, आहा, दुनिया अथल पथल होगी, थारी तो थारी कोई नहीं सुनता, ऊपर आला भी नहीं सुनता। मैं न्यू कहूँ, ऊपर आला थमने बस देखा है, थम कितने भाफोटे मचा सको हो ऊपर आले ने बदनाम करने के नाम के ने। ऊपर आला भी टाइम लेकर ना आवा है, अक मैं इस भगत की परीक्षा ले लूँ, यो कितना के कुछ बर्दाश्त कर सका है। तो भाई, मैं अपनी दिहाड़ी पे पहुंची थी, मन्ने देख्या कि भाई, जिस स्टोर की थमने बेरा है, वा कहानी वा है, उड़े तै चालू हुआ है, जो थमने इंस्टाग्राम पे न्यू देख्या था, अक भाई, मैंने अपने स्टोर की जो थी ना, वा ताली खो दी थी। ठीक है, ताली खोई कोनी थी मन्ने भाई, मन्ने उससे पहले दिन एक छोरी ती दी थी, जुकर उसमें क्या होया करा, एक ताली के भीतर में ना सारी ताली होया करा, जुकर कैश का काम होया करा, जिसने भी जो भी सेल होया, मैं मैनेजर हूँ, कहण की हूँ बस। मैं मैनेजर हूँ, तो भाई मन्ने वो जो ताली थी ना सारी, मतलब मेरी जो स्टोर मेन दरवाजे की चाबी होया करा, वा भी मेरे धोरे थी, जो कैश की होया करा, वा भी मेरे, मतलब वो एक पूरा गुच्छा सा था, वा मेरे धोरे थी, उसके दो पेयर थे, एक दूसरी छोरी धोरे थी, एक वा मेरे धोरे थी। तो भाई मन्ने वो के करा, मेरा एक स्टाफ था ना जो कैशियर थी, वा ऑर्डर लेने लग रही थी, वो उसमें जो है ना खुले कोन्या थे, तो उस दूसरे उसमें तै सिस्टम में तै काढ़ के ना दूसरे में घालण लग रही थी, अदला बदली करण लग रही थी। बेसिकली बात या है, वा चाबी मेरे ते देना गई भूल। अरे मैं तड़के, मेरा रासा के यो है, अक भाई जब भी मैं तड़के ड्यूटी पे जाऊँ ना, मैं अपनी सारी पर्ची पुर्ची देख के ना जाया करूँ, अपने सारे जितने भी मन्ने सामान चाहिएगा ना तड़के स्टोर खोलने के नाम की ना, मैं सारा कति देख्या करूँ, अक भाई कोई सी चीज की मन्ने दिक्कत ना हो जा, बाद में कोई दिक्कत होवे कोन्या। मन्ने तड़के देख्या, मेरा सांप सा लड़ गया। मन्ने ताली कोन्या पाई, क्योंकि मैं जानता पहले तो मैं तीन चार चीज होया करे, पेन हो गया, कार्ड हो गया मेरा, ये सारी चीज मैं देख्या करूँ। मन्ने कोन्या पाया, मेरी पाया तले की लिकड़ गी, मैं पागल होगी। मैंने अपना बैग चार बार देख लिया झाड़ झाड़ कर, मैं कहा, कितना पाया जा, पाया जा, पैंट की गोज देख ली, पाया है कोन्या, कितना पाया था, होगी तो पावेगी। मैं मखा, मन्ने तो कल अपने बैग में घाली थी ड्यूटी पर तै आने तै पहले, क्योंकि मैं ड्यूटी पर तै आने तै पहले भी अपनी सारी चीज चेक करके ना अपने बैग में घाल लिया करूँ, ताकि मन्ने अपनी शिफ्ट में कोई दिक्कत ना होवे। ए, भूंडा काम हो गया था, सांस फूलण ना हो रही थी। मैं फिर मैं ड्यूटी पे पहुंची, मैंने सोची, उड़े ड्यूटी पे के रासा एक पैडलॉक होया करे, उस पैडलॉक में ना ताली घाल दिया करे, उसमें एक लॉक वाला सिस्टम होया करे, जगह होया करे ताली धरण की, वो भी उड़ै ही है, ईटा के तले तो ताली दाब कोन्या सकते। तो इस मारे हम वो एक पैडलॉक सा है, उसके भीतर में सारी ताली धर दिया करे और उसमें लॉक लगा दिया करे, ताकि कोई बंदा उसमें एक पासकोड भर दिया करे, अक भाई इस पासकोड ने भर के ने और अगला बंदा अपनी वो ले लेगा, ताली तूली अपनी ड्यूटी चला लेगा, स्टोर खोल लेगा। मैं उड़ा पहुंची हूँ, मन्ने उसमें भी ताली कोन्या पाई है। 6:30 बजे स्टोर खोलना है और 7 बजे महारानी जी ताली के मारी बाजी बाजी हांडण लाग रही है। जुकर माणस का झूठ पकड़े पाछे उसके शरीर में कीड़ी ही चालण लाग जा करे। फिर मैंने दिमाग लगाया, मैं गई दूसरी जो मैनेजर है उसके घरां, उसके घरां गई हूँ, पर उड़े भी एक रासा हो गया। उस मैडम के घर की जो डोरबेल होया करे, वा एक खराब पड़ी है, वा बाजा कोन्या रही। तड़के के 7 बजे किसे ने मैं जाकर न ठाऊं एक ताली बाबत में, कोई भी कोनी उठा। पर फिर भी मन्ने, मतलब, वो दया दरवाजा तोड़ दो वाला पूरा मेरा सीन याद आ गया था, सीआईडी वाला। मन्ने दरवाजा तोड़या कोन्या, पर कसर कोन्या छोड़ी कती भी। तोड़न आली ए थी, वा उसकी मालकण लिकड़ आई बाहर, बोल्या, "हाँ जी, के काम?" मका, "मन्ने ताली लेनी है, न्यू न्यू काम है।" फिर उसने जाकर वा ठाई, उसने ताली दी, फिर हम आए, हमने 7:30 बजे अपना स्टोर खोल्या है। आके ने काम धंधा करण लाग रही थी, कड़े नूण खिंड गया, किते किम्मे खिंड गया, किते की सारी खिंडा मंदाई होण लाग रही थी। यो तो हो गया पहलड़ा दिन। दूसरा दिन होया, मैं एकली मैनेजर, मेरी गेल्या एक छोरी सिखदड़ ही दे रखी है, दो ट्रेनी दे रखी है। ये तो अगले दिन की बात है, उससे पहले दिन की बताऊंगी। दो ट्रेनी पकड़ा रखी है मेरे तै काम करण खातर। ई मेरे तै न्यू बताओ थम, मैं एकली दो ट्रेनियां की गेल्या क्यूकर काम कर सकूं हूँ? कम तै कम एक स्ट्रॉन्ग बंदा तो होना चाहिए ना, ताकि भाई मैं कस्टमर के ऑर्डर लेन लाग रही हूँ, तो पीछे तै कोई बंदा कम तै कम खाना पीना बना लेवे। एक भमरा न्यू गेर, एक भमरा न्यू गेर, न्यू चाल रहा था। सोचो, ये आदमी कितना फ्रस्ट्रेट होगा। अर मैं फालतू कुछ कहना नहीं चाहती। ठीक है, यो होया फिर एक दिन की कहानी। फिर अगले दिन की कहानी होती है कि मैं याड़ै क्या करे, शुक्रवार वाला जो दिन है ना, वो घणा बिजी होया करे। उस दिन थमने दो ट्रेंड बंदे होणे चाहिए, एक तो मैनेजर और एक गेला परफेक्ट बंदा होना ही होना चाहिए। मैं का फिर नए स्टाफ की गेला हूँ और दूसरे नए स्टाफ की गेला जिसका पहला दिन है ज्वाइनिंग का। अच्छे रासे होए। जो ड्यूटी रोस्टर होया करे ना, वो मैं ना बनाया करती, वो मेरी एक दूसरी जनी बनाया करे, म्हारे काम बट रहे हैं। अच्छा, मैंने देखा नहीं था, मैंने तो न्यू सोची थी, मैं खाली ठीक है देख लेंगे, मैं इतना ना देखा करती, मैं सिर्फ वो एक हफ्ते का पूरे का बनाया करे, और मैंने फिर वो देखना पड़ा है कि भाई किस दिन किस किस की ड्यूटी है। मैं जिस दिन मेरी तड़के की ड्यूटी हो ना, अगर मेरी तड़के आली, तो मैं तड़के उठ के जब अपना ड्यूटी रोस्टर चेक करया करूँ, आज मेरी ड्यूटी किसकी गेला है। जब मैंने वो चेक करा, मैंने तो करती अपना माथा पकड़ लिया, मखा या के बनी मेरी गेला। तो भाई उस छोरी की भी गलती कोन्या है, सारा काम कुम सिखाया उसती। और शुक्रवार का दिन म्हारा बिजी हो, पाक पाट लिया काम कर कर के ने। फिर भाई उस दिन भी मेरी तो कती रे रे माटी होगी थी, बूझो ही मत ना। इतना आसान कोन्या होता है काम करना, थमने उआ लागे है। मैं तब फिर भी थोड़ी खी-खी करके ने बताई दूँ, थारे तीना लोग मन्ने कती न्यू खून के आंसू रोंते उड़ै देखे हैं याड़ै। फिर भाई याड़ै के रासा होया कि कम स्टाफिंग कर रखी थी। लोग अपने नंबर बनाने के मारे में न्यू हो जा है ना, अक भाई जितना कम स्टाफ होगा ना, लेबर कॉस्ट कम होवेगी, थम ऊपर मैनेजमेंट ने तम न्यू दिखा सको, ओहो, फलाने आदमी ने तो स्टोर बढ़िया तरिया संभाल लिया, लेबर कॉस्ट कम होगी, सेल फालतू होगी है, तब बाकी लोगों पर तो बर्डन आओगा ना उस चीज का। फिर क्या होता है, मैं न्यू छाती पीटण लाग रही थी, ए ऊपर आले इतना मैं याड़ा पहुंचा दी, के दुख झेलने पड़ रहे हैं मन्ने, ये है वो है, इन्ने दिना खातर भेजी थी केड़ा। मैं इस विचार में थी ये, मेरे बॉस के बॉस का फोन आता मेरे पास, मतलब स्टोर पे फोन आया था मेरे धोरे तकड़ा पर्सनली आवा है, तो स्टोर का जो नंबर होया करा उस पे फोन आता उसका कि अन्नू एक काम करना है कि इब ती थारी लेबर कॉस्ट तो जो थी ना वो घणी कम थी, वा थोड़ी ही बढ़ानी है, क्योंकि ऊपर तै मैनेजमेंट ने न्यू देखा है कि इस स्टोर में इस शिफ्ट में अगर चार जने काम कर सकें तो सिर्फ दो ही करन लाग रहे हैं। ते उनने कही है कि इसका मतलब थम दो जना ने कती न्यू गिट्टे में गुट्ठा देण न हो रहे हो काम करवाने के मामले में, तम उन तै घणा काम करवा रहे हो। तो उन्होंने कही हमने मतलब नहीं है, इस लेबर कॉस्ट ने इक्वल लेकर ना आओ, ना तो थारे खातर अच्छी बात नहीं होगी। तो इस मारे फिर उसने और बंदे जोड़े हैं। शनिवार एतवार ने इतना बिजी होता कोन्या, शनिवार एतवार ने एक टाइम पर छह छह आदमी काम करने लग रहे हैं, और जिस दिन शुक्रवार ने बिजी उस दिन दो जने काम करने लग रहे हैं। एक एक्सपीरियंस है, एक सिखदड़ है। सोच के देखो इब थम। हे भगवान, मेरे तो दिमाग की नस पाट जा है, मैं इसे लोगां गेले मन्ने डील करना पड़ रहा है। अरे याड़ा पाछा ना मैंने लोगां की एक चीज और देखी है, अक कोई थारा एम्प्लॉय थारे धोरे फोन करन लाग रहा है ना, न्यू कोन्या कि भाई उल्टा कॉल बैक कर लेवे 1 घंटे पाछे, 2 घंटे पाछे। मैं न्यू तो कहती नहीं कि भाई छुट्टी वाले दिन आदमी के हाथ में ही फोन होगा, वैसे तो हाथ में ही फोन हुआ है, पर न्यू कोन्या एक्सपेक्टेशंस होती कि भाई तुम सेम टाइम पे फोन कर लो आदमी के धोरे। पर कम से कम आदमी पूरे 24 घंटे, 24 घंटे में तो 1-2 घंटे में तो अपना फोन देख लेवा है, कोई भी अपने फोन तो इतना दूर कोन्या रहता, पर फिर भी आदमी फोन चेक कर, उल्टा फोन करके पूछ सका कि मर रहा है कि जीवा है, के आफत हुई। अरे लोगां का न्यू है अक भाई हम जन्यू टाइम पे फोन, और लोगां के ना हाथ में फोन भी होगा ना, फिर भी लोग फोन ठाकर राजी कोन्या। अरे न्यू सोचेंगे एक मिस कॉल हो लेने दे, आधे पौने घंटे पाछा करेंगे, फिर थारी वैल्यू होवेगी उस काम की कि भाई हाँ, इस बंदे के धोरे तो टाइम है कोन्या है। अपने आप ने न्यू बिजी लिखाने की कोशिश करे, बेरोजगार आदमी धोरे कुछ काम भी कोनी होंदा फिर भी। फिर एक और दूसरा किस्सा है, जुकर अपने उड़ा रेड लाइट पे भिखारी भीख मांगे जाना, याड़ा होमलेस लोग हुआ, पर याड़ा होमलेस ये भीख भूख कोन्या मांगते, ना गवर्नमेंट दे जाए इनकी पेंशन, जुकर इनकी पेंशन आ जाए उस समय अंत ये सुए आले नशे करने लग जाए। सेम इसा केस होया। इनकी जुकर ये पेंशन आई ना, ये ड्रग आल्या की, होमलेस आल्या की, इन्हें के करा, जानते अपने नए लत्ते खरीद लिए। ये 15-15 दिन में आवा, शायद इनके पे चेक बिना महीने में आवा है। ये हर महीने वो पे चेक आते अपने लत्ते खरीद लें, क्योंकि इन धोरे घर घुर तो होता नहीं रहने खातर। तो ये अपने एक महीने ती उन एक लत्ते ने घसीटे जा है, जुकर नई तनख्वाह के नए लत्ते लिए, उन पुराने ने भगा दिए। मारे स्टोर के बाथरूम में अपने लत्ते बदल के ना उड़ा की उड़ा छूट गए और अपना लत्ते बदल के ना भाज गए। मेरा हो गया दिमाग खराब, मखा यो तो अच्छी चीज हुई। फिर उसके बाद में वे आज फिर आते हैं, आज वे शीशी लेकर आए थे। मैं कुदरती बाथरूम में चली गई देखण खातर, और वे बाहर बैठे थे, अपने पूरे झोला झंडी लेकर चल रहे हैं वे। चार पांच झोले रखे हैं गेल गेल, राम जाने उनमें के पुड़िया पाड़िया रखे हैं वे। मैंने देखा भाई, उड़ा कांच की शीशी फूट रही है, कांच की पतली सी जुगर सुआ हाँ नहीं होया करे उसमें, उसमें नशा नुशा होया करे, तो भाई ये उनने वो नशा करया था, अपनी नस नुस में लाया था। मन्ने वे पकड़ लिए। मखा भाई ये के रासा है, थमने यो के करा, क्योंकि याड़ा वो इलीगल है। वैसे तो थम ड्रग किते तक खरीद सको हो, वो है लीगल, पर थम किते भी पब्लिक प्लेस पर जाकर ना नहीं कर सकते, क्योंकि थम वो लिए पीछे हो सके आउट ऑफ कंट्रोल हो जाओ, फैमिली आले बंदा ने थम नुकसान पहुंचा दो। इस मारे अगर करना अपने घरां पड़ के ना करो, न्यू पब्लिक प्लेस पे नहीं कर सकते थम। तो मेरी स्टाफ ने मेरे तै बताया कि भाई पुलिस ने बुला ले और इसने बाहर फेंकवा दे, ये जो भी करन लाग रहे हैं अड़े। मखा ठीक है। मन्ने उन देखी, मखा भाई थमने या के शीशी तोड़ राखी है भीतर। फिर उनमें तो वा छोरी थी जिसने नशा करया था, वा छोरी ना बाहर जाकर ना बैठ गई। सोचो सीली बाल चाल रही है, मेरे बरगी जस्ताने वस्ताने पैर करने जा रही थी। आज म्हारे आड़ा मौसम इतना भुंडा सीला हो रहा था। वा बंदी बाहर बैठ कर ना झोले लेन लाग रही है नींद के, अर वा कती नू राम के दर्शन करन लाग रही है बैठ कर ने। मन्ने बेरा था कुण से राम के दर्शन करन लाग रही है। मखा ठीक सा, कोई बात ना, तू अपना सही है, लागी रह। फेर मन्ने उन तै कहा सुनी करके ना मखा कह दी, मखा भाई आड़े तै लांडा ला जाओ थम अर मन्ने दिख में ना जाइयो, जिस हिसाब तै थम आड़ा गंद मचान लाग रहे हो ना, मखा मैं पुलिस ने बुला लूंगी। फेर वे हाथ पांच जोड़ कर ना वे लिकड़ गए। म्हारे धोरे राइट है, हम बुला सकें पुलिस ने। तो भाई ये रास्से हुए हैं आड़ा काम करने के मामला में, इसी सी माथा पच्ची हुए है, राम जाने के के चाले जा है। बस ठीक है, जुकर चाले जा है, स्वाद आ रहे हैं बाकी। चलो भाई, आज की वीडियो में इतना ही था। फिर थारे तै मिलते हैं अगली वीडियो में। हो सका कल फिर अटका बना दूंगी मैं वीडियो, के बेरा के कुछ नया कांड होया पावकाड़ा होते ही रहे हैं, कोई नई बात कोन्या है। तो इतना थम अपना ध्यान रखियो एंड सी you later.